प्रधानमंत्री होरें राश्ट्री रोजगार मेले गी कीता संबोधित। बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें ते संगठनें च नमें भर्थी कीते गेदे 70,000 शा मते मेदवारें गी तकसीम कीते नियुक्ति पत्र। भारत ने जलवायु कार्रवाई उप्पर दर्शाया नेतृत्व, हरित विकास ते ऊर्जा परिवर्तन ताईं कीते जा करदे न बड़े जतन, आखेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें। केंद्री मंत्रियें स्मृति ईरानी ते अनुराग ठाकुर होरें मणिपुर वारदात ते नेकां राज्यें च महिलाएं खिलाफ अपराधें च बैह्स थमां नस्सने ताईं विपक्षी पार्टियें दी कीती नुक्ताचीनी। ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे महिलाएं ते बच्चें दी सुरक्षा यकीनी बनाना यूटी सरकार दी ऐ सभनें शा बड्डी प्राथमिकता। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें राश्ट्री रोजगार मेले गी संबोधित कीता ते बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें ते संगठनें च नमें भर्थी कीते गेदे नौजवानें गी 70,146 नियुक्ति पत्र सौंपे। इ'नें नमें भर्थी कीते गेदे नौजवानें गी देश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां तालेआ गेदा ऐ ते बक्ख-बक्ख मंत्रालय ते मैह्कमें च सरकारी तौर उप्पर कम्म करङन। प्रधानमंत्री हुंदे इस संबोधन दौरान देश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 44 थाह्रें लोआए गेदे रोजगार मेले गी जोड़ेआ गेदा हा। लोकें गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् ना छड़ा भर्थी होने आह्ले इ'नें नौजवानें लेई इक यादगार ध्याड़ा ऐ, सगुआं एह् सारे राश्ट्र लेई इक ऐतिहासिक मौका ऐ, की जे इस दिन 1947 च पैह्ली बारी गठित विधानसभा च तिरंगे गी इत्थै मौजूद स्वरूप च स्वीकार कीता गेआ हा। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् साढ़े लेई बड़ी प्रेरणा आह्ली गल्ल ऐ जे इस मते म्हत्तवै आह्ले दिन इ'नें नौजवानें गी रोजगार दे नियुक्ति पत्र हासल होआ करदे न ते एह्दे कन्नै इ'नेंगी देश दा नांऽ होर अग्गें लेई जाने लेई प्रेरणा थ्होग। उ'नें आखेआ जे इ'नें नौजवानें दी अनथक मेह्नत दा गै नतीजा ऐ जे उ'नेंगी विकसित भारत दे लक्ष्य प्रति अपना योगदान देने दा उसलै मौका थ्होआ करदा ऐ जिसलै देश आजादी दा अमृत महोत्सव मना करदा ऐ। इस मौके पर प्रधानमंत्री होरें नमें भर्थी होए दे नौजवानें ते उं'दे परिवार आह्लें गी मुबारकबाद बी दित्ती। टॉप 3 इकोनॉमी में पहुंचना, ये भारत की असामान्य सिद्धि बनने वाला है। यानी हर सेक्टर में रोजगार के अवसर भी बढ़ने वाले हैं और सामान्य नागरिक की आय भी बढ़ने वाली है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछली यूपीए सरकार उप्पर अज्ज जोरदार हमला करदे होई आखेआ जे घोटाले कन्नै इ'नें बैंकिंग क्षेत्र गी तबाह करी दित्ता, जिसलै कि उंदी सरकार ने बैंकिंग इदारें गी माली हालात बेहतर बनाए न ते मौजूदा समें च हून भारत गी मजबूत बैंकिंग क्षेत्र दे तौरा उप्पर जानेआ जंदा ऐ। अज्ज कोई 70,000 शा मते नमें भर्थी होए दे नौजवानें गी नियुक्ति पत्र सौंपने दे मगरा वर्चुअल तरीके राहें रोजगार मेले गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे इंदे शा मती गिनतरी च नौजवानें बैंकिंग क्षेत्र च रोजगार हासल कीता ऐ। इस करियै उ'नें इस गल्ला गी पुट्टेआ जे पिछली सरकार ने कि'यां इस क्षेत्र गी तबाह करी दित्ता ते उंदी सरकार आसेआ सुधार कीते जाने मगरा इत्थै रोजगार दे मौके बने न। उ'नें आखेआ जे फोन बैंकिंग घोटाला पिछली सरकार दा इक सारें शा बड्डा घोटाला हा ते एह्दे कन्नै बैंकिंग सरिस्ते दा लक्क गै त्रुट्टी गेआ। सिस्टम और बैंक के प्रत्येक कर्मचारी, उनका काम पिछले 9 साल में सरकार के विजन के अनुकूल जो उन्होंने काम किया है, वो हम सभी के लिए गर्व का विषय है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत ने गैर जीवाश्म उप्पर आधारित ऊर्जा दे समर्थ दे निशाने गी 9 ब'रें अगेत्रे गै हासल करी लेआ ऐ। प्रधानमंत्री होर गोवा च लग्गी दी जी20 दे ऊर्जा मंत्रियें दी बैठका गी अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें संबोधित करा करदे हे। प्रधानमंत्री होरें जानकारी दित्ती जे देशै ने 2030 तगर गैर जीवाश्म ऊर्जा दे अपने लक्ष्य दा 50% हासल करी लेआ ऐ ते एह्दी योजना बनाई दी ऐ। उ'नें आखेआ जे ऊर्जा दे जिक्र बिना औने आह्ले समें च निरंतर विकास ते तरक्की बारै कोई बी चर्चा नेईं होई सकदी। पर्यावरण दे अनुकूल प्रगति ते ऊर्जा बदलाव बारै भारत दे जतनें दी गल्ल करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे देश जलवायु बारै अपनी प्रतिबद्धताएं गी सख्ती कन्नै पूरा करा करदा ऐ। All levels, from individuals to nations. Friends, given our different realities, our pathways for energy transition are different. However, I firmly believe that our goals are the same. India is making सहारा ग्रुप दियें सहकारिता समितियें च जमा पैसे गी बापस लैने लेई पोर्टल दे शुरू कीते जाने दे किश दिनें दे अंदर गै सहकारिता मंत्री अमित शाह होरें कल जानकारी दित्ती जे इस पोर्टल उप्पर 5 लक्ख निवेशकें अपने नांऽ दर्ज करोआए न ते इंदे पैसे बापस करने दा कम्म शुरू होई गेदा ऐ। इस म्हीने दी 18 तरीक गी सीआरसीएस सहारा रिफंड पोर्टल शुरू कीता गेआ हा, तां जे सहारा ग्रुप दियें च'ऊं सहकारिता समितियें च निवेशकें दे फसे दे पैसे गी बापस कीते जाने च मदाद होई सकै। एह्दे शा पैह्ले सरकार ने आखेआ हा जे इ'नें च'ऊं सहकारिता समितियें दे 10 करोड़ निवेशकें दे पैसे गी 9 म्हीने दे अंदर-अंदर परताई दित्ता जाग। भाजपा दे नेता ते केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज आरोप लाया जे राजस्थान च महिलाएं खलाफ अपराध बधे न ते राज्य सरकार मूकदर्शक बनी दी ऐ। नमीं दिल्ली च पार्टी मुख्यालय च इक प्रैस कांफ्रेंस गी संबोधित करदे होई श्री ठाकुर होरें आखेआ जे पिछले 4 ब'रें च राज्य च महिलाएं खलाफ अपराधें दियां 1,09,000 वारदातां होइयां न ते मुल्खै दे बलात्कार केसें च 22% मामले राजस्थान च होए न। श्री ठाकुर होरें आखेआ जे श्री अशोक गहलोत होरें गी जिम्मेदारी लैनी लोड़चदी ते इस्तीफा देना लोड़चदा। और ऐसी घटनाएं मानवता को शर्मसार भी करती हैं, लेकिन कुछ लोग राजनीतिक चश्मे से ही सब चीजों को देखते हैं। अब एक ओर नारी अस्मिता, नारी अस्मिता बिहार में तार तार है, नीतीश तेजस्वी के चश्मे से बिहार में बहार ही बहार है। केंद्री महिला ते बाल विकास मंत्री स्मृति ईरानी होरें मणिपुर वायरल वीडियो वारदात उप्पर चर्चा नेईं होन देने ताईं कांग्रेस ते विपक्ष दी अज्ज नुक्ताचीनी कीती। मीडिया गी संबोधित करदे होई स्मृति ईरानी होरें आखेआ जे एह् मुद्दा ना छड़ा संवेदनशील ऐ, सगुआं राश्ट्री सुरक्षा कन्नै जुड़े दा ऐ। पर विपक्षी नेता सदन च इस मसले उप्पर बैह्स करवाना नेईं चांह्दे। उ'नें आखेआ जे मती चिंता आह्ली गल्ल एह् ऐ जे कल राजस्थान थमां इक मंत्री ने उत्थें महिलाएं खलाफ होआ करदे अपराधें बारै बोल्लेआ हा। विपक्ष का चर्चा से इनकार करना हम सबको अचंभित करता है। कल ही ये खबर आई कि राजस्थान में कांग्रेस के एक नेता ने जब राजस्थान में बढ़ते महिला उत्पीड़न के संदर्भ में एक बयान जारी किया, तो ऐसे कांग्रेस के नेता के बयान पर कार्रवाई करने के बजाय कांग्रेस पार्टी ने अपने उस नेता को बर्खास्त कर दिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज नुनवान आधार शिविर ते चंदनबाड़ी दा दौरा लाइयै इसलै चला करदी श्री अमरनाथ जी दी सलाना यात्रा लेई कीते गेदे इंतजामें दी समीक्षा कीती। श्री अमरनाथ जी दी यात्रा दे सुचारू ढंगा कन्नै जारी रौह्ने उप्पर संदोख जतांदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे उ'नेंगी श्राइन बोर्ड, जम्मू कश्मीर पुलिस, सीआरपीएफ, फौज, बीआरओ, एनडीआरएफ, एसडीआरएफ, प्हाड़ी बचाव दल, यात्रा दौरान बक्ख-बक्ख चाल्ली दियां होर दूइयां सेवां देने आह्लें उप्पर बड़ा मता मान ऐ। उ'नें आखेआ जे इंदे महत्वै आह्ले योगदान कन्नै यात्रा गी व्यवस्था आह्ले ढंगै सिर चलाया जा करदा ऐ। नुनवान आधार शिविर दे अपने दौरे दौरान उपराज्यपाल होरें उत्थै मजूद श्रद्धालुएं कन्नै गल्लबात बी कीती। इस दौरान उ'नें यात्रियें ते आरामदायक तरीके कन्नै ठैहरने, खाने-पीने, सेह्त, साफ-सफाई, बिजली-पानी ते संचार जनेही होर दूई सुविधाएं बारै च जानकारी हासल कीती। उपराज्यपाल होरें चंदनबाड़ी दा बी दौरा लाया, जित्थै उ'नें यात्रियें ते बक्ख-बक्ख चाल्ली दियां सेवां देने आह्लें कन्नै बी गल्लबात कीती। श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई 3472 श्रद्धालुएं दा 20मां जत्था अज्ज बडलै जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां 132 गड्डियें च काफिले च सवार होइयै रवाना होआ। उआं जम्मू श्रीनगर जरनैली शिड़कै उप्पर द'ऊं थाह्रें पस्सियां पौने दे चलदे इस जत्थे गी रामबन च चंद्रकोट थाह्र रोकी दित्ता गेआ। मगरा रस्ता साफ होने दे चलदे गै उ'नेंगी कश्मीर घाटी लेई जान दित्ता गेआ। इंदे च 2515 श्रद्धालुएं रिवायती नुनवान पैहलवान आह्ले रस्तेआ, जिसलै के 957 श्रद्धालुएं बालटाल आह्ले रस्तेआ दर्शन करने लेई जाने आस्तै नांऽ दर्ज करोआए दे न। इस जत्थे दे कन्नै गै अजें तोड़ी 1,18,839 श्रद्धालु जम्मू आधार शिविर थमां कश्मीर वादी लेई रवाना होई चुके न। अज्ज संझा 5 बजे तोड़ी 9771 श्रद्धालुएं पवित्र गुफा च शिवें अग्गें मत्था टेकी लैते दा हा, जिसलै के 1 जुलाई थमां अजें तोड़ी कुल रलाइयै 3,17,125 यात्रियें पवित्र गुफा च बर्फू दे बने दे शिवलिंगें दे दर्शन करी लैते दे न। पुलिस दे अतिरिक्त महानिदेशक मुकेश सिंह होरें बन्ने आह्ले जिले रजौरी ते पुंछ च औंदी श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा लेई कीते गेदे इंतजामें दी समीक्षा कीती। एडीजीपी होरें वर्चुअल तरीके राहें संबंधित डीआईजी, जिला पुलिस प्रमुखें ते एसडीपीओ कन्नै गल्लबात करदे होई यात्रा कन्नै जुड़े दे सुरक्षा सरबंधी बक्ख-बक्ख मुद्दें उप्पर सलाह-सूत्र कीता। इस दौरान पुलिस ते सुरक्षा बलें दी तैनाती बारै बी सलाह-सूत्र कीता गेआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे महिलाएं च ते बच्चें दी सुरक्षा ते रक्षा गी यकीनी बनाना उंदी सरकार आसेआ पैह्ल दियें कीते जाने आह्ले कम्में च शामिल ऐ। उपराज्यपाल होर श्रीनगर च समाज कल्याण मैह्कमे दे कम्मकाज, एह्दी कारकर्दगी ते बक्ख-बक्ख कल्याणकारी स्कीमें दी अमलावरी बारै इक बैठक दौरान बोला करदे हे। इस मौके उप्पर उ'नें आखेआ जे समाजिक सुरक्षा दे दबोले-त्रोले तबके दी आर्थिक तौरा उप्पर उबड़ा चुक्कना उंदी सरकार दी प्राथमिकता ऐ। उ'नें आखेआ जे आर्थिक तरक्की ते प्रगति दा पूरा-पराता फायदा समाज दे हर तबके तोड़ी पुज्जना लाजमी ऐ ते एह् साढ़ी नैतिक ते संवैधानिक जिम्मेदारी बनदी ऐ जे अस समाज दे सभनें शा पिच्छे खड़ोते दे व्यक्तियें दियें जरूरतें गी पूरे मान-सम्मान कन्नै पूरा करचै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे दिशा निर्देशें तैह्त जम्मू कश्मीर च पिछले 3 ब'रें दौरान म्हेशां थमां बद्ध सेह्त बुनियादी ढांचा विकसित कीता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे आम आदमी दी म्यारी सेह्त सुविधाएं तोड़ी पौंह्च यकीनी बनाने आस्तै यूटी प्रशासन संवेदनशीलता कन्नै कम्म करा करदी ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे सेह्त सरबंधी बुनियादी ढांचे गी मजबूत बनाने आस्तै 7000 करोड़ रपेऽ दे जिलें च माड़ी हालत आह्ले बुनियादी ढांचे गी उबड़ा चुक्कने आस्तै 881 करोड़ रपेऽ खर्च कीते गे न। उ'नें आखेआ जे जम्मू ते श्रीनगर च इक-इक आधुनिक कैंसर संस्थान बनाए जा करदे न, जिसलै कि श्रीनगर दे हड्डियें ते जोड़ें सरबंधी अस्पताल दे कम्मै गी तेज कीता गेआ ऐ ते मेद ऐ जे इस ब'रे दे खीरै तोड़ी मुकम्मल होई जाग। उ'नें आखेआ जे तकरीबन 98% आबादी गी आयुष्मान भारत तोड़ी पौंह्च उपलब्ध करोआई गेई ऐ। एह्दे शा पैह्ले क्रिटिकल केयर एम्बुलेंसें गी कोई सुविधा नेईं ऐ, पर हून एह् समूलचे केंद्र शासित प्रदेश च 24 घैंटे उपलब्ध ऐ। उपराज्यपाल होरें एह् गल्ल उसलै आखी जिसलै डाक्टर फारूक अब्दुल्ला, एम वाई तारेगामी ते डाक्टर महबूब बेग होर इक प्रतिनिधिमंडल ने कल राजभवन श्रीनगर च उंदे कन्नै मलाटी कीती ते सेह्त सरबंधी नेकां मुद्दें बारै उंदे उप्पर चेता पत्र बी उ'नेंगी सौंपेआ। भद्रवाह दी धरेजा पंचायत दे तकरीबन 250 कुंबे दूषित पानी दा इस्तेमाल करा करदे न, कीजे 16 ब'रे पैह्ले बनाए गेदे फिल्ट्रेशन प्लांट गी जल शक्ति मैह्कमा अजें तोड़ी चालू नेईं करी सकेआ ऐ। मकामी लोकें दा आखना ऐ जे उंदी समझ थमां बाह्र ऐ जे 2007 च त्यार कीते गेदे फिल्ट्रेशन प्लांट गी चालू करने च मैह्कमा नाकाम की ऐ। एह्दे बजाए मैह्कमे ने एह्दे कश गै इक होर फिल्ट्रेशन प्लांट दा निर्माण कम्म जल जीवन मिशन तैह्त शुरू कीता ऐ। ग्रां दे लोकें ते पंचायत दे सदस्यें आरोप लाया जे सरकारी पैसे दा दुरुपयोग ऐ ते उ'नें एह्दी जांच दी बी मंग कीती ऐ। लोकें दा गलाना ऐ जे गंदे पानी दे इस्तेमाल करी नेकां बच्चे बमार होआ करदे न। दूरदर्शन समाचार दे रिपोर्टर ने जिसलै भद्रवाह दे एडीसी दिलमीर चौधरी हुंदे कन्नै संपर्क कीता तां उ'नें आखेआ जे जल शक्ति मैह्कमे दे एग्जीक्यूटिव इंजीनियर गी पैह्ले गै रिपोर्ट लेई आखेआ गेआ ऐ ते 16 ब'रे पैह्ले त्यार कीते गेदे फिल्ट्रेशन प्लांट गी चालू नेईं करने दी केह् वजह ऐ। केंद्री जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत होरें दस्सेआ जे जल जीवन मिशन तैह्त ग्रामीण घरें गी 12 करोड़ 60 लक्ख थमां मते नलके दे कनैक्शन दित्ते गे न। नमीं दिल्ली च द'ऊं रोजा राश्ट्री कांफ्रेंस दा उद्घाटन करदे होई मंत्री होरें आखेआ जे नागरिकें दे जीवन स्तर च सुधार करने आस्तै सरकार ने नेकां गैईं पुट्टियां न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 2019 च इस मिशन दी घोशणा कीती ही, जेह्दा मकसद 2024 तोड़ी हर ग्रामीण घरै गी नलके राहें पानी उपलब्ध करवाना ऐ। लोगों के बिहेवियर चेंज का प्रोग्राम भी था। चन्हां दरेआ दा पानी अज्ज जम्मू जिले दे अखनूर सब डिवीजन दे गड़खाल ग्रां च आई बड़ने दे चलदे 97 परिवारें गी सुरक्षित थाह्रें उप्पर पजाया गेआ। इस बारै अधिकारिक सूत्रें थमां थ्होई दी जानकारी मताबक अज्ज चन्हां दरेआ दा पानी बन्न त्रोड़ियै ग्रां च आई जाने कन्नै उत्थै बड्डे पैमाने उप्पर बचाव अभियान चलाया गेआ। किश दिन पैह्ले गै 43 परिवारें गी सुरक्षित थाह्रें लेई जाता गेआ हा, पर अज्ज बडलै बरखै मगरा हालात होर बिगड़ी गे ते चन्हां दरेआ दा पानी बन्न त्रोड़ियै ग्राएं दे अंदर आई बड़ेआ। यहाँ पे बहुत नुकसान हुआ है, सब लोगों के बेचारे के घर भी टूट गए हैं। यहाँ पे काफी टीम वगैरह आई है, मदद कर रही है लोगों की, उनकी हेल्प कर रही है यहाँ से निकलने की। ये पानी सर 2-3 दिन से हो गया है चालू, अभी तक तो काफी नुकसान हो गया लोगों का। पुंछ दे जिला इंतजामिया ने भारत दे विदेश मंत्रालय कन्नै रलियै जिले च 2 दिनें दा पासपोर्ट मेला आयोजन कीता। एह्दा उद्घाटन जम्मू दे क्षेत्रीय पासपोर्ट अधिकारी राजेश कुमार ते डीसी पुंछ यासीन एम चौधरी होरें रलियै कीता। अपनी किस्मा दा एह् पुंछ च लोआया गेदा पैह्ला मेला ऐ। एह्दे शा पैह्ले पुंछ दे लोकें गी पासपोर्ट बनाने लेई 240 किलोमीटर दा सफर तय करियै जम्मू औना पौंदा हा। इस मौके उप्पर राजेश कुमार होरें आखेआ जे इस मेले दौरान आवेदकें आस्तै 270 बुकिंग स्लाट खोले जाने दी घोशणा कीती गेई ही। डीसी पुंछ होरें जिले च गै एह् मेला लोआने लेई क्षेत्रीय पासपोर्ट अधिकारी हुंदा धन्नवाद कीता। ओपन की थी जो 2 दिन पहले, और आश्चर्य वाली बात यह है कि वो जो अपॉइंटमेंट थी वो जस्ट 1 घंटे या 2 घंटे के अंदर अंदर पूरी भर गई। First time in the history of Poonch. ते हून मुक्ख मुक्ख खबरां इक बारी फ्ही। प्रधानमंत्री होरें राश्ट्री रोजगार मेले गी कीता संबोधित। बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें ते संगठनें च नमें भर्थी कीते गेदे 70,000 शा मते मेदवारें गी तकसीम कीते नियुक्ति पत्र। भारत ने जलवायु कार्रवाई उप्पर दर्शाया नेतृत्व, हरित विकास ते ऊर्जा परिवर्तन ताईं कीते जा करदे न बड़े जतन, आखेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें। केंद्री मंत्री स्मृति ईरानी ते अनुराग ठाकुर होरें मणिपुर वारदात दे नेकां राज्यें च महिलाएं खिलाफ अपराधें उप्पर बैह्स थमां नस्सने ताईं विपक्षी पार्टियें दी कीती नुक्ताचीनी। ते उपराज्यपाल होरें नुनवुन ते चंदनबाड़ी च यात्रा दे आधार कैंपें दा लाया दौरा, श्रद्धालुएं कन्नै कीती गल्लबात ते यात्रुएं ताईं सुविधाएं दा लेआ जायजा। डोगरी खबरें च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।